कांकेर के नरहरपुर के ग्राम चनार तक सड़क चौड़ीकरण के मांग ल लेके भाजपाई मन पदयात्रा करिस। भाजपाई मन के कहना हे कि ये मार्ग म आए दिन दुर्घटना घटथे अउ ये मार्ग म घटना के दौरान कई राहगीर मन के जान घलो जा चुके हे। एकर पहिली बीमा एजेंट ह अपन निवास नरहरपुर जात रहिस, जेमा कार एक्सीडेंट म मृत्यु हो गे रहिस। सड़क ह सकरा होए ले आए दिन दुर्घटना के स्थिति बने रहिथे, जेमा सड़क सकरा होए के कारण चक्का जाम के स्थिति बने रहिथे, जेला देखत भाजपाई मन नरहरपुर ले ग्राम चनार तक पैदल यात्रा करिस अउ नरहरपुर के तहसीलदार ल ज्ञापन सौंपिस। ये दौरान ग्राम अमोड़ा, चनार, रिसेवाड़ा, सुरही मन के सरपंच मन ह शामिल होइस, जेमा भाजपा के कार्यकर्ता, पदाधिकारी मन ह घलो भारी संख्या म शामिल रहिन। आज नरहरपुर से चनार जुनवानी टर्निंग तक, मोड़ तक सड़क चौड़ीकरण को लेकर के भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में सड़क पद यात्रा निकाला गया था, जिसमें भारतीय जनता पार्टी के सभी ज्येष्ठ कार्यकर्ता और ग्रामीण क्षेत्र के सरपंच और ग्रामीण बड़ी संख्या में इस पद यात्रा में शामिल हुए और पद यात्रा के अंतिम छोर में तहसीलदार महोदय को ज्ञापन देकर के सड़क चौड़ीकरण की मांग की गई। साथ ही यह भी बताया गया है कि अगर 15 दिन के अंदर सड़क के दोनों साइड मुरमीकरण नहीं होगा तो पुनः फिर से विरोध प्रदर्शन के लिए हम बाध्य होंगे और 6 महीने के अंदर इस सड़क चौड़ीकरण को लेकर के प्रशासन, शासन कोई उचित कार्रवाई करे, अन्यथा अगले बार फिर से कोई बड़ा विरोध प्रदर्शन किया जा सकता है।